राशि बंधु कण 33 कोटी देवादेवी माने एक दिव्य निर्देश जारी करिसेंती। आगामी 7 दिन मध्यरे आपणकर जीवन रे 7टी गुरुत्वपूर्ण घटना निश्चित भावरे घटिबो। बंधु माने जदिओ ईश्वरंको क्षेत्र रे विलंब होई पारे तथापि अन्याय केबे हुए नाही। वर्ष वर्ष धरी आपण दिन राति कांदी छंती, छोट छोट आराम पाई मध्य आग्रही, किंतु यथेष्ट होईछि। एही आगामी 7 दिन रे आपणकर जीवन एक नाटकीय मोड़ नेबाकू जाउछि एवं एही सप्ताह मध्यरे आपणकर 3टी बड़ स्वप्न साकार हेबो। जेतेबेले आपण एही कथा सुनिबे आपण संपूर्ण आश्चर्य होइजिबे, जेपरि आपणकर पाद तळु माटी खसी जाइछि। कारण आपण शेषरे वर्ष वर्षर दुखरे परिपूर्ण जीवनरू मुक्त हेबाकू जाउछंती। आपणकर शत्रु माने आपणकर शांति एवं खुशी लुटी नेइछंती। आपणकर निज प्रियजन मध्य आपणको आपणकर प्राप्यरू वंचित करिछंती एवं किछि भूल आपणकर एवं अन्य मानकर आपणको राति रे जागृत रखिछंती। आपणक निद चोरी करिछंती, किंतु आउ नुहे। वर्तमान समस्त हिसाब स्थिर करिबार समय आसीछि। आगामी 7 दिन केवल आपणकर नुहे, आपणकर परवर्ती 7 पीढ़ीर भाग्य को पुनः लेखन करिबाको निर्दिष्ट एवं एही महान स्वप्न गुड़िक एबे सत हेबाको जाउछि। तथापि मु सतर्कतार गोटे गुरुत्वपूर्ण कथा कहिबाको चाहुछि। जदि एही 7 दिन मध्यरे आपण 3टी निर्दिष्ट छोट भूल मध्यरु गोटे भी भूल करूछंती, देवी देवी लक्ष्मी भाग्य निजे ही तुम घर मुह फेराई नेब एवं चली जीव। फलस्वरूप पूरण हेबाकु थिबा स्वप्न गुड़िक पुणी थरे भांगी जीव। कारण प्रातः तुमे तुमर उत्साह द्वारा प्रभावित हो जाउछ एवं एपरी भूल करूछ जहा तुमर जीवन को दुखरे डुबाई देव, एपरिकी खुशी आसीबार सुजोग पाइबा पूर्वरु। तेणु तुमे एही 3टी बड़ भूल करिबारु दूरेई रहिबा उचित। दुर्घटना बशतः मध्य जेमिति तुम द्वारा एही भूल न हुए। तेबे एही भूल गुड़िक कौन? एही वीडियो रे मु तुमको पर्यायक्रमे समस्त विवरणी प्रदान करिबी। मोर प्रत्येक भविष्यवाणी तुम जीवन रे वास्तवता भाबरे प्रकाशित हेबा पाई निर्दिष्ट। तेणु एहाको हालुका भाबरे नेबार गंभीर भूल कर नाही। तुमे एही वीडियो को आरंभରୁ शेष पर्यंत देखिबा उचित। एहा भितरे मु स्पष्ट भाबरे प्रकाश करिबी जे आगामी 7 दिन मध्यरे केउ प्रमुख स्वप्न पूर्ण हेबो, केउ लोकंकु आपण दूर रे रखिबा उचित एवं विपरीत भाबरे आपण कहा उपरे भरोसा करि पारिबे। एहा व्यतीत मु आपणको केउ निर्दिष्ट प्रतिकार ग्रहण करैबा उचित। आपणको पाई अपेक्षा करिथिबा आनंद एवं आपणको सम्मुखीन हेबाकू पड़िबो ताहार रूपरेख देबी। मु सब किछि कवर करबी। तेणु एही संपूर्ण वीडियो देखिबा संपूर्ण जरूरी, कारण यह आपणको जीवनरू प्रत्येक समस्या एवं प्रतिकूलता को दूर करिबार चाबिकाठी रखिछि। एही वीडियो आपणको जीवन रे वर्ष वर्ष धरी सोई रहितिबा भाग्य को जागृत करिबार उद्देश्य पूर्ण करिबाकू जाउछि। तेणु वीडियो को हालुका भाबरे नेबार भूल करंतु नाही, बरं एहाको बालाजी महाराज को एक पवित्र अर्पण भाबरे ग्रहण करंतु। याकू संपूर्ण ध्यानर सहित सुनंतु एवं कमेंट बॉक्स रे भक्ति एवं श्रद्धार सहित जय हनुमान जय शनिदेव निश्चय लिखंतु। बंधु माने आपणकर जीवनर 3टी प्रमुख स्वप्न निसंदेह रे सत हेबो। जदि आपण देखुछंती जे एही जिनिस गुड़िक आपणकर जीवन रे प्रकृत रे प्रकाश पाउछि, दया करी मते जणांतु। गुरुजी एहा मो सहित घटुछि। एबे आसंतु गभीर ध्यान दे सुनिबा। जदि आपण मोर भविष्यवाणी एवं राशिफल को सठिक पांती, दया करी मते मंतव्य विभाग रे कमेंट बॉक्स रे निश्चित जणांतु। बंधु माने आपण प्रायतः अन्य मानक अपेक्षा निजको अधिक असुविधा रे पकांती। काहेकि? कारण जेतेबेले खुशी आपणकर जीवन रे प्रवेश करे, जेतेबेले किछि भलो घटिबा आरंभ हुए, आपणकर पक्षरु एक छोट भूल प्रायतः सब किछि नष्ट करि दिए। विशेष करी आपण बहुत शीघ्र राखी जांती एवं आपण सामान्य कथा को गभीर भाबरे हृदय को नियंती। एही आगामी 7 दिन मध्यरे आपणको जे कोनोसी मूल्य रे एही भूल करिबारो बंचिबा उचित। एपरिकी अजाणତରେ ମଧ୍ୟ କେହି ଯାହା କୁହନ୍ତୁ ତାହା ଆପଣଙ୍କ ହୃଦୟକୁ ନେବା ଉଚିତ ନୁହେଁ।
बंधुगण आपण चारि पाखरे अनेक लोक अछंती जो माने आपणको ईर्षा करंती से माने आपणको गाली देबे एवं आपणकर मनोबल को दोहलाइबा पाई भूल पदक्षेप नेबाको प्रवर्ताइबा पाई आपणको प्रलोभित करिबा पाई आघातकारी मंतव्य देबे एवं बंधुगण जदि आपण सेही फासरी पड़ी जांती तेबे से माने सेमानकर मंद उद्देश्य रे सफल हेबे। आपण अत्यधिक क्रोध एवं द्वंद्व लड़ाई एवं कलह द्वारा निजको ग्रास करिवे कारण एही समय शनि ग्रह उच्चस्थ रहिबे। तेणु आपण एही भूल गुडी को करिबारु निवृत्त रुहंतु नचेत क्रोधरु कार्य करी आपण केवल निजको क्षति पहुंचाइबे जेमिति कि निज पादरे कुराड़ी मारिबा भली आपण आपणकर प्रियजनक ठारु मध्य दूरेई जिवे एवं समाज मध्य आपणकर प्रतिष्ठा कलंकित हेबो। एहा व्यतीत आपण वर्तमान आपणक पई आसुथिबा सुजोग गुडिकर लाभ उठाई परिबे नाही। तेणु बंधुगण एही दिन गुडिकरे आपण अन्य कहार कथा को कर्णपात न करिबा उचित। केही आपणक विषय खराब कथा कहिले मध्य किंबा अन्य माने आपणको जेते उपहास कले मध्य आपण केवल सेमानकर समस्त कथा को एक तो ड्राफ्ट पर गिली देबा उचित कारण एही 7 दिन मध्यरे एपरि लोकंको प्रति ध्यान देबा पाई समय नाही। एही 7 दिन आपणकर स्वप्न पूर्ण करिबा पाई संपूर्ण ध्यान देबा पाई उद्दिष्ट। एही स्वप्न गुडिक कोन सत हेबाकु जाउची मु आपणको कहिबाकु चाहे। देखंतु बंधु माने अनेक वर्ष धरि आपण दिन राति परिश्रम करूछंती किंतु आपण कोनोसी फल पाई नाहंती। यह देखा जाउची जेपरि आपणकर शत्रु मानकर कुदृष्टि आपणकर प्रत्येक प्रयास उपरि छाई पकाइछि जहा फल रे सब किछि विपर्यस्त होई जाउछि। तथापि बंधु माने एही आगामी 7 दिन मध्यरे आपण जो कार्य पाई मनस्थ करिसेंती ताहा केवल अल्प प्रयास रे सफल हेबो कारण ग्रह नक्षत्र माने शुभ संकेत पठाउछंती शनि मंगल एवं सूर्य एही तीनोटी ग्रह सेमानकर शक्ति को सजाड़िबे जहा निश्चित करिबो जे आपणकर जीवनर प्रत्येक कार्य अत्यंत सहजरे आगकु बढ़िबो। यह व्यतीत आपण 33 कोटी देवादेवींकर दिव्य आशीर्वाद एवं समर्थन पाइबाकु जाउछंती। तेणु बंधु माने आपणकर प्रत्येक कार्य सर्वनिम्न परिश्रम सहित समाप्त हेबो। एही दिन गुडिकरे प्रत्येक स्थगित कार्य को समाप्त करिबा पाई एक समन्वित प्रयास करंतु। कार्यटी जेते बड़ हेउ आपणकर स्वप्न जेते विशाल हेउ जदि आपण टिकिए प्रयास करिवे टिकिए चेष्टा करिवे तेबे सही कार्य जहा वर्तमान आपणकर सम्मुखरे एक अटल पथर किंबा एक उच्च पर्वत परि छिड़ा होइछि ताहा सफलतार सह समाप्त हेबो। तेणु जदि आपण प्रयास करूछंती तेबे एहा घटिबो किंतु जदि आपण केवल निष्क्रिय भाबरे बसी रहिबे तेबे एथिरु आपणको किछि भी फल मिलिबो नाही एवं एही 7 दिन मध्यरे आपण कोनोसी काम को आसंता काली पर्यंत स्थगित रखंतु नाही। जदि आपण कोनोसी काम को परदिन पर्यंत स्थगित रखंती तेबे भगवान शनि आपणको उपरे असंतुष्ट हेबे। आपणको पाखको जाउथिबा मा लक्ष्मी पछको फेरी चली जिबे कारण जो माने बारंबार काम को विलंब करंती सेमानंको उपरे भगवान शनिंकर प्रभाव बहुत भारी पड़ी थाए जहा फलरे सेमानंको जीवन रे समस्यार एक निरंतर धारा सृष्टि हुए। तेणु बंधु माने प्रत्येक कार्य को तुरंत संपादन करंतु। आपणकर समस्त काम को सेगुड़िक सरकारी संस्था किंबा बैंकिंग मामला सह जड़ित संपूर्ण करिबा पाई आपण व्यक्तिगत दायित्व नेबा उचित। जदि आमर किछि कर्तव्य अछि जाहाको आमे स्थगित रखिथाउ निरंतर निजको कहिथाउ मो काली करिबी तेबे एही काम गुड़िक विलंब करिबा आमर ग्रह गोचर को नकारात्मक भावरे प्रभावित करे जहा प्रतिकूल परिणाम आनी थाए। तेणु बंधुगण कोनोसी कार्य को परित्याग करंतु नाही किंबा स्थगित रखंतु नाही तुरंत एहाको समाप्त करंतु। विशेष करी गत किछि मास धरि आपण निजको आसंता काली करिबाको प्रतिश्रुति देई आसुथिबा कार्य को समाप्त करंतु नचेत गंभीर विपर्यय घटी पारे। यह व्यतीत देवी लक्ष्मी आपणकर घर को तांकर उपस्थिति रे आदर करिवे नाही कारण से आलस्य रे लिप्त रहुथिबा एवं प्रत्येक काम रे विलंब करुथिबा लोकंक प्रति संपूर्ण प्रसन्न नुहंती। फलस्वरूप धन एपरि व्यक्तिंक पाखरे रहि नाही टंका पानी परि सेमानंकर हातरु खसी जिवो एक भूल जहा आपण मध्य प्रायतः करंती।
ଏହି ଭୁଲ ଗୁଡ଼ିକ ତୁରନ୍ତ ବନ୍ଦ ହେବା ଉଚିତ। ମୁଁ ପରବର୍ତ୍ତୀ ଶୁଭ ଖବର କହିବା ପୂର୍ବରୁ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଆଗାମୀ 7 ଦିନରେ ଆପଣ ସମ୍ମୁଖୀନ ହେଉଥିବା କିଛି ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ ବିଷୟରେ ଜଣାଇବାକୁ ଚାହୁଁଛି। ବନ୍ଧୁଗଣ, ଏହି ସପ୍ତାହରେ ଆପଣ ଆପଣଙ୍କର ଶାରୀରିକ ଅସୁସ୍ଥତା ଦେଖା ଦେଇପାରେ, ତେଣୁ ଶାରୀରିକ ସୁସ୍ଥତା ପ୍ରତି ପ୍ରାଥମିକତା ଦେବା ଉଚିତ। ଗ୍ରହ ସଂରଚନା ସୂଚାଇ ଦେଉଛି ଯେ ଆପଣଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ପ୍ରତିକୂଳ ଭାବରେ ପ୍ରଭାବିତ ହୋଇପାରେ। ଆପଣ ବିଭିନ୍ନ ଛୋଟ ଛୋଟ ଶାରୀରିକ ରୋଗର ସମ୍ମୁଖୀନ ହେବାର ସମ୍ଭାବନା ଅଛି। ଯଦି ଆପଣ ସୂର୍ଯ୍ୟ କିରଣକୁ ବାହାରକୁ ଯାଆନ୍ତି, ତେବେ ଆପଣଙ୍କର ଶରୀରକୁ ସୁରକ୍ଷା ଦେବା ପାଇଁ ସତର୍କତା ଅବଲମ୍ବନ କରନ୍ତୁ, କାରଣ ଆପଣଙ୍କର ଶରୀର ସମ୍ବେଦନଶୀଳ। ଆପଣ ଶାରୀରିକ ଦୁର୍ବଳତା ଅନୁଭବ କରିପାରନ୍ତି କିମ୍ବା ବାନ୍ତି ଏବଂ ଡାଇରିଆ ଭଳି ଲକ୍ଷଣରେ ପୀଡ଼ିତ ହୋଇପାରନ୍ତି। ଯଦି ଏହା ଘଟେ, ତେବେ ଆପଣ ଆପଣଙ୍କର କାମରେ ଧ୍ୟାନ ଦେଇପାରିବେ ନାହିଁ, ବରଂ ଆପଣ ଶୋଇବା ଏବଂ ବିଶ୍ରାମ ନେବା ପାଇଁ ଅତ୍ୟଧିକ ଇଚ୍ଛା ଅନୁଭବ କରିବେ, କାରଣ ଆପଣଙ୍କର ଶରୀର ଦୁର୍ବଳ ହୋଇଯିବ ଏବଂ ଏହା ଆପଣଙ୍କ ସ୍ୱପ୍ନ ପୂରଣ କରିବା ଦିଗରେ ଆପଣଙ୍କର ଅଗ୍ରଗତିକୁ ଅଟକାଇ ଦେବ, ଆପଣଙ୍କ ରାସ୍ତାରେ ପ୍ରତିବନ୍ଧକ ସୃଷ୍ଟି କରିବ। ତେଣୁ ବନ୍ଧୁଗଣ, ଆପଣଙ୍କର ଶାରୀରିକ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟକୁ ରକ୍ଷା କରନ୍ତୁ, ନଚେତ୍ ଆପଣ ନିଜକୁ ଅସୁବିଧାରେ ଫସାଇ ଦେବେ ଏବଂ କାମ ଅଟକିଯିବ। ବର୍ତ୍ତମାନ ପରବର୍ତ୍ତୀ କଥା ଶୁଣନ୍ତୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଧ୍ୟାନର ସହିତ। 3ଟି ପ୍ରମୁଖ ଘଟଣା ଆପଣଙ୍କର ଜୀବନର ଦ୍ୱାରରେ ଠକ୍ ଠକ୍ କରିବାକୁ ଯାଉଛି ଏବଂ ଏହି ସମସ୍ତ ଆଗାମୀ 7 ଦିନ ମଧ୍ୟରେ ଆପଣ ଏହି ଘଟଣା ଗୁଡ଼ିକ ବିଷୟରେ ସଚେତନ ରହିବା ଉଚିତ, ନଚେତ୍ ବନ୍ଧୁଗଣ, ସେମାନେ ଆପଣଙ୍କୁ ଗଭୀର ଭାବରେ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱରେ ପକାଇ ପାରନ୍ତି ଏବଂ ଆପଣଙ୍କୁ ଅସୁବିଧାର ପାହାଡ଼ ତଳେ ପୋତି ଦେଇ ପାରନ୍ତି। ଏହି ପ୍ରମୁଖ ଘଟଣା ଗୁଡ଼ିକ କ'ଣ? ଧ୍ୟାନର ସହିତ ଶୁଣନ୍ତୁ, ନଚେତ୍ ଆପଣ ପରେ ମୋତେ ନିନ୍ଦା କରିବେ, କହିବେ ଆପଣ ଆମକୁ ସତର୍କ କରାଇଲେ ନାହିଁ ଏବଂ ଏବେ ଏହି ପ୍ରମୁଖ ଘଟଣା ଗୁଡ଼ିକ ଘଟିଗଲା। ତେଣୁ ଧ୍ୟାନର ସହିତ ଶୁଣନ୍ତୁ। ପ୍ରଥମ ଏବଂ ସର୍ବୋପରି, ଆପଣଙ୍କର ନିକଟତର କେହି, ଯାହାକୁ ଆପଣ ନିଜର ବୋଲି ଭାବୁଛନ୍ତି, ଯାହାକୁ ଆପଣ ଗଭୀର ଭାବରେ ବିଶ୍ୱାସ କରୁଛନ୍ତି ଏବଂ ଯାହାକୁ ଆପଣ ଭଲ ପାଉଛନ୍ତି, ଆପଣଙ୍କର ଦୁର୍ବଳତା ମଧ୍ୟରୁ ଗୋଟିଏର ସୁଯୋଗ ନେଇପାରେ। ତେଣୁ ବନ୍ଧୁଗଣ, ଆପଣଙ୍କର ଦୁର୍ବଳତା କିମ୍ବା କୌଣସି ଗୁପ୍ତ କଥା କାହାକୁ ପ୍ରକାଶ କରନ୍ତୁ ନାହିଁ, ସେମାନେ ଯେତେ ନିକଟତର ହୁଅନ୍ତୁ ନା କାହିଁକି, କାରଣ ଏକ ସମୟ ଆସିବ ଯେତେବେଳେ ସେହି ବ୍ୟକ୍ତି ଆପଣଙ୍କର ଦୁର୍ବଳତା କିମ୍ବା ଆପଣଙ୍କର ଗୁପ୍ତ କଥାକୁ ଶୋଷଣ କରିବ ଏବଂ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ସେମାନଙ୍କର ହୃଦୟ ଆପଣଙ୍କ ଠାରୁ ଦୂରେଇ ଯିବା ଆରମ୍ଭ କରିବ। ଦ୍ୱିତୀୟତଃ, ଏହି ସମୟ ମଧ୍ୟରେ ଆପଣ ଆପଣଙ୍କର ଟଙ୍କା କୌଣସି ସ୍ଥାନରେ ନିବେଶ କରିବା ଉଚିତ ନୁହେଁ। ସେୟାର ମାର୍କେଟ, ଷ୍ଟକ୍ ମାର୍କେଟ, ନା କୌଣସି ପ୍ରକାରର ଜୁଆ କିମ୍ବା ସଟ୍ଟାରେ, ନା କୌଣସି ଉଦ୍ୟୋଗରେ ଯେଉଁଠାରେ ଲାଭର ସମ୍ଭାବନା ଅଧିକ ମନେ ହୁଏ, କାରଣ ଆପଣ କୌଣସି ପ୍ରକାରର ଲାଭ ପାଇବେ ନାହିଁ। ଯଦି ଆପଣ ଏପରି ସ୍ଥାନରେ ନିବେଶ କରନ୍ତି, ତେବେ ଆପଣଙ୍କର ଟଙ୍କା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ହରାଇ ପାରନ୍ତି। ଆପଣଙ୍କୁ ବିପଦପୂର୍ଣ୍ଣ କାର୍ଯ୍ୟଗୁଡ଼ିକୁ କଡ଼ାକଡ଼ି ଏଡ଼ାଇବା ଉଚିତ, ନଚେତ୍ ଭଗବାନ ଶନି ଅସନ୍ତୁଷ୍ଟ ହେବେ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ଜୀବନ ବିଭିନ୍ନ ଅସୁବିଧା ଏବଂ ଅପ୍ରତ୍ୟାଶିତ ଆଘାତ ଦ୍ୱାରା ଘାରିପାରେ। ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ ପରବର୍ତ୍ତୀ କଥାଟି କହୁଛି। ଦୟାକରି ଭିଡିଓକୁ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ ଏବଂ ମୋତେ ଜଣାନ୍ତୁ ଯେ ଏହି ଜିନିଷ ଗୁଡ଼ିକ ବର୍ତ୍ତମାନ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଘଟୁଛି କି ନାହିଁ। ବନ୍ଧୁମାନେ, ଏହି ସମୟ ମଧ୍ୟରେ ଆପଣ କୌଣସି ମହିଳାଙ୍କୁ ଅପମାନ କିମ୍ବା ଅସମ୍ମାନ କରିବା ଉଚିତ ନୁହେଁ। ଆପଣ ସମସ୍ତ ମହିଳାଙ୍କୁ ସମ୍ମାନର ସହିତ ବ୍ୟବହାର କରିବା ଉଚିତ। ସେ ଜଣେ ଅପରିଚିତ ବ୍ୟକ୍ତି ହୁଅନ୍ତୁ କିମ୍ବା ଆପଣଙ୍କ ଘର ଭିତରେ ଥିବା ମହିଳା କିମ୍ବା ଆପଣଙ୍କ ନିକଟ ପରିସରରେ ବାହାରେ ଥିବା ଯେ କେହି, ଆପଣ କାହାକୁ କଠୋର କିମ୍ବା ଆପତ୍ତିଜନକ ଶବ୍ଦ କହିବା ଉଚିତ ନୁହେଁ, କାରଣ ମହିଳାମାନେ ନବଗ୍ରହ ଏବଂ 33 କୋଟି ଦେବତାଙ୍କ ସହିତ ଆନ୍ତରିକ ଭାବରେ ଜଡ଼ିତ। ଯଦିଓ କେହି ତୁମର ଶତ୍ରୁ ହୁଅନ୍ତି କିମ୍ବା ତୁମ ପ୍ରତି ଈର୍ଷା ପୋଷଣ କରନ୍ତି, ତଥାପି ତୁମେ ସେମାନଙ୍କ ସହିତ ସୌଜନ୍ୟର ସହିତ କଥା ହେବା ଉଚିତ, ଏହା ମନେ ରଖନ୍ତୁ, ନଚେତ୍ ଆପଣଙ୍କର ଗ୍ରହ ସଂରଚନା ପ୍ରତିକୂଳ ହେବାକୁ ଅଧିକ ସମୟ ଲାଗିବ ନାହିଁ। ଏହାକୁ ଭଲ ଭାବରେ ମନେ ରଖନ୍ତୁ। ଏବେ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଅପେକ୍ଷା କରିଥିବା ଆନନ୍ଦ ବିଷୟରେ କହିବି। ମୁଁ ଆପଣଙ୍କର କେଉଁ ପ୍ରମୁଖ ସ୍ୱପ୍ନ ସତ୍ୟ ହେବାକୁ ଯାଉଛି ତାହା ପ୍ରକାଶ କରିବି। ବନ୍ଧୁଗଣ, ଆଗାମୀ ଦିନରେ ଆପଣ ସେହି ଜିନିଷ ପାଇବାକୁ ଯାଉଛନ୍ତି ଯାହା ପାଇଁ ଆପଣ ଦୀର୍ଘ ସମୟ ଧରି ଚେଷ୍ଟା କରିଛନ୍ତି, ଯେଉଁ ଲକ୍ଷ୍ୟ ପାଇଁ ଆପଣ ରକ୍ତ, ଝାଳ ଏବଂ ଲୁହ ବୁହାଇଛନ୍ତି। ଏହି ମାସ କିମ୍ବା ଏହି ସପ୍ତାହ ମଧ୍ୟରେ କେବେ ଏହି ଲକ୍ଷ୍ୟ ହାସଲ କରିବାକୁ ସ୍ଥିର ହୋଇଛି। ତେଣୁ କଠିନ ପରିଶ୍ରମ ଜାରି ରଖନ୍ତୁ ଏବଂ ଏହାକୁ ସୁରକ୍ଷିତ ରଖିବା ପାଇଁ ଆପଣଙ୍କର ପ୍ରୟାସରେ ଅଟଳ ରୁହନ୍ତୁ। ସେହି ପୁରସ୍କାର ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆପଣଙ୍କର ହେବ। ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ଯଦି ଆପଣ କାହାକୁ ପ୍ରେମ କରିଥିବେ କିନ୍ତୁ ଆପଣଙ୍କର ଭାବନା ପ୍ରକାଶ କରିବାରେ ଅସମର୍ଥ ହୋଇଥିବେ,
किंबा जदि ସେହି व्यक्ति पूर्वरु आपणकर प्रस्ताव ग्रहण करने अनिच्छुक थिले तेबे सेमाने एबे शेषरे राजी हेबे। सेमाने विवाह पाई मध्य राजी हेबे। एहा व्यतीत जदि सेमानंक परिवारर सदस्य माने पूर्वरु मिलनर विरोध करुथिले तेबे सेमाने मध्य एबे सेमानंकर अनुमोदन देबे। ग्रह नक्षत्र माने आपणकर सपक्षरे अछंती। सेमाने एबे आपणकर प्रेम जीवन एवं प्रेम संबंधी विषय गुड़ी को समर्थन करिवे, जहा निश्चित करिवो जे आपण सकारात्मक फलाफल हासिल करिवे। आपण बहुत खुशी अनुभव करिवे। बंधु माने एवं आपण सह्य करुथिबा एकाकीतार भावना शेषरे दूर होई जिवो। वर्तमान परवर्ती कथा ध्यान दे सुनंतु। बंधु माने जदि आपण एक घर किंबा एक गाड़ी मालिक हेबार स्वप्न देखुछंती तेबे सेही स्वप्न एबे वास्तवतारे परिणत हेबार द्वार देशरे। तथापि मु एहा कहू नाही जे जहार संपूर्ण आर्थिक संबल नाही से हठात एही संपत्ति गुडी को पतला आकाशरु हासिल करिवे। निश्चित भावरे नुहे। एहा मने रखंतु, प्रथम एवं सर्वोपरि आपणक जीवनर मौलिक दिग गुडी को उन्नत करिबा उपरे ध्यान दियंतु, कारण वर्तमानर समय अत्यंत शुभ। ऋणग्रस्त व्यक्ति माने सेमानकर ऋण परिशोध करिबा उपरे ध्यान देबा उचित, कारण एहा हेबो। एही सप्ताहरे अनेक सकारात्मक संभावना रहिछि। जदि आपणक परिवार को टंकार आवश्यकता अछि तेबे सेही आवश्यकता पूर्ण हिबो। जदि केही गाड़ी किनिबाकू चाहुतिले किंतु किनि पारिले नाही तेबे समय एवं परिस्थिति अनुकूल कोनोसी स्थानरू टंका व्यवस्था कराजिबो एवं आपण आपणकर स्वप्न पूर्ण करि पारिबे। तेनु बंधुगण एहा आपणक पई भलो। एही वीडियो रे मु कोन करिवे एवं आपण कोन न करिवे सब किछि बुझाइछि। तेणु आपण निजर जीवन को सकारात्मक परिवर्तन करबा उचित, जहा फल रे आपण भविष्यतर समस्या को एडाई दे